तन्ने तो आप दोफारा धोळा करवा दिया जमा, घर का सारा काम पड़ा। देख, थम कह तो द्यो हो इस बहू ने के मना कह्या कर, पाणी आके जा लिया, कै दिन में पाणी आवे सै, भरया कोनी ने। फिर यो तो बहू ने ध्यान रखना चाहिए। के बेरा। गुंजन ए! आई माँ। ए के आई बेटी, यो पाणी तो आके जा लिया, क्यां में बड़ रही है तू? माँ का फोन आ रहा था। ए बेटा, यो फोन तो फेर भी कर लेंदी। देखिए, खाल चाल रहा उड़े तै लेके उड़े ताईं, अर तन्ने बेरा 5-6 दिन में पाणी आवे सै, कड़े तै भरांगे इब, मोल मंगांदे हांडांगे। हाँ माँ, मन्ने बेरा है, मेरी गलती है। माँ का फोन आ गया था, माँ की तबीयत घणी खराब हो रही है, बात बात में ध्यान में कोनी रही। इब इन बातां में के धरया है बेटी, बहस करे तो के मना आवे, वो तो खुद ने दिखणा चाहिए। माँ, गलती मेरी है ना, तो भुगतूंगी भी मैं। तू चिंता ना करे, टोकणियां टोकणियां पाणी ल्याके ने होदी मैं भर दूंगी। चाचा लीला नाटै कोन्या। बेटी, सारा दिन तू पाणी के लागी रहिए, फेर टूका बिना बैठे रहवांगे। ठीक सै माँ। के ठीक सै? देख्या कर माड़ी मोटी, हम न्यू ना कहंदे बात ना करे, ध्यान भी रखणा चाहिए घर का ने। इब हम तो बाहर भीतर चले जावां हां तो मुश्किल हो जा हमने तो। मैं हुंदी तो सारा भर ल्यूं और पाणी। वो प्रतीक कड़े जा रहा है? प्रतीक तो बाबू तगाजे में नहा धो के लिकड़ गया, रोटी भी कोनी खा गया। बूझी नहीं तन्ने? बेरा कोनी भाई, के चाल रहा दिमाग में? के बताऊं श्याणा, इसने भी छाती के पां लगा लिए छोरे ने। ले पाइप ठा के धर दे, आवेगा जब बूझ लिए। कोई बात ना, रोटी खा ल्यां हां, फिर तू बरमा चला दिए, अर या ले आवैगी बहू। मैं रोटी ठीक सै, चल घाल दे, तेरे बाबू को रोटी घाल ले, मैं पाइप ने धर दूं ठा के ने। थम धरो सो के? धर दे तो ठा के ने। किसी बात करते रहो आप। मैं तो सही करूँ, तू करे जा बकवास तो। अच्छा, मैं बकवास करूँ? अर जब नेहा तै बोलो थे, जब ना दिखी थमने मैं? फिर बोल्या तो था, तू न्यू चिड़्या ना करे। चिड़ूंगी मैं तो, जब मेरे आदमी ने कोई और देखेगा तो चिड़ूं भी कोनी। तू सिर्फ मेरा है, समझ गया? अरे तू पागल, मैं तेरा ही हूँ। न्यू बता, किसे तै बोलूं भी नहीं? बोलण बतलाण ने मैं हूँ तो, किसी और की भी जरूरत रहेगी के? नैना, प्यार वो है जो खुल के जीना सिखावे। पाबंदियां में ने तो सिर्फ गुलामी करी जाया करे। अर जब तू मन्ने गुलाम बनाना चाहो ने, तो बेशक रहण दे। ना प्रतीक, तेरा मेरा रिश्ता इतना कच्चा ना है जो तन्ने गुलाम बनना पड़े। अपना रिश्ता तो अटूट सै, एक दूसरे ने विश्वास है एक दूसरे के ऊपर। मन्ने तो बहुत घणा है यार, पर तू कई बार इस तरह की बात कर दे है ना, जिब मेरे छो उठ जा है। के करूं, मन्ने भी तो डर लागे है। 24 घंटे मन में एक ही बात चले जावे है, कदी तू मेरे ते दूर हो जावे। बस मेरा यो ए ख्याल मन्ने थोड़ा सा स्वार्थी बना देवे है। पागल, तू चिंता ना करे। अर बेरा है के कह्या करे, प्यार का दूसरा नाम भरोसा हो है। तू मेरा भरोसा रख, मैं पूरी जिंदगी बस तेरा रहूंगा। किसी और के बारे में तो मैं सोच भी कोनी सकता यार। ठीक है, तो मान ल्यो, मन्ने भरोसा अपने आप ते भी ज्यादा था। ये दिल पागल बना बैठा, इसे अब तू ही समझा दे। दिखे तुझ में मेरी दुनिया, मेरी दुनिया तू बन जा रे। हूँ खुशकिस्मत जो किस्मत से तुम्हें ऐसे मैं पाया हूँ। मैं तुमसे इश्क करने की इजाजत रब से लाया हूँ। सुणे, बैठ बाद में जाइए, रोटी खा ले। तू पागल हो रहा है के? क्यों? पागल होना के कर दिया मैंने? रोटी तो मांगी है। तू नू तो देख, मैं परेशान हो रही हूँ। क्यों, बीमार हो रही है के तू? बीमार कोनी हो रही। तो? 50 पाणी के मटके ढोए हैं सर पे, और तू ढो के देख ले, तन्ने बेरा पाट जाएगा। लुगाई का काम लुगाई करेंगी, और बाकी थोड़ा शरीर कम कर ले, हैवी ज्यादा हो गया, ज्यादा थक जाए। दवाइयां तो हो रहा है। कौन सी खाऊं मैं? क्यों, कौन सी ना खाती? कदे बीपी डाउन हो जाए, कदे शुगर हो जाए है। अरे सारी चीजां खातर गोली दवाई नहीं लिया करते। सब तै बड़ी बीमारी तेरा शरीर है, इसने ठीक कर ले, बीमारी भी दूर हो जाएंगी। वाह, वो कह्या करे ना, भैंस खुद का रंग तो देखे कोनी और छतरी ने देख देख के चमके। अपना जेत तो देख ले पहला। यो जेत तन्ने बेरा क्यों लिकड़ रहा है? ऑफिस में बैठा रहूं और काम करूं हूं, जेत लिकड़ रहा है मेरा तो। फिर पहाड़ तोड़े है, बैठे तो रहे। तू खावे है ज्यादा। मेरी जगह एक दिन घर का काम करके देख, रसोई में रोटी बना के देख, जब तेरा पसीना आवे तन्ने बेरा पाटेगा, और सर पे पानी ढो के देख। तो एक काम कर, तू लेट जा, तेरे पैर दबा दूं, अर फिर रोटी घाल के ल्याऊंगा, खुआ दूंगा। यो ठीक है? हाय रे पतिदेव, इससे तो बढ़िया कोई बात ही नहीं। मजा आ जाएगा जिंदगी का। जाओ, तगाजे तै घाल ल्याओ। ओ बेहूदी, इन भगवानां ने धोखा देगी के? बरती है तू, घाल ल्याओ। मेरे तो याद कोनी रही जाणा। बस खाण की चीज कोई बता दो, पागल हो जाए है। के करूँ, जिंदगी में करया के है, बस खाण की शौकीन हूँ मैं। कोई नहीं, लेट जा, थोड़ा आराम कर ले। जूस बना दूँ तेरे खातर? उसका बना दियो, पपीते का। हे भगवान, काम भी मेरे पै करवाओगी और उसमें भी क्वालिटी चलेगी। थोड़ा घट जाएगा एक आध इंच। रोज आग लाग जाए इसके भी। आजा, आजा। मालिक सै ना तू घर का? बाबू, मेरी गलती कोनी, वो सुनील ले गया मन्ने। उसकी चाची की आसंग कोनी थी, बहन जा रहे थे लेके। अर बाबू, आज पाछे माँ की सूं, जमा टेम पै आऊंगा। बेटा, वो कह्या करें ना, चोर की दाढ़ी में तिनका। अरे मन्ने के पूछी है तेरे तै, तू आपे रामायण गाण लाग रहा है। मैं वहाँ कदे छो में आओ, मैंने पहले ही बता दी जो मेरी गलती थी। प्रतीक, तू इब बालक ना रह रहा, घर कानी भी देख ले, अर घणा बाहर नहीं हांड्या करे। बाबू, मैं झूठ कोनी बोलदा, सही में उसकी चाची बीमार हो रही थी, ज्यां चल्या गया मैं, नहीं मैं जांदा ए कोनी किते। बस बंद कर दे इन बातां ने, जो मन्ने कही है ना, उड़ै ध्यान दे। ठीक। ब्याहणा थ्याणा भी है, काम धंधा कानी ध्यान लगा। ठीक सै बाबू, ध्यान रखूंगा मैं। अर काम धंधा तो, पढ़ाई तो पूरी हो जाण दो। पढ़दे पढ़दे के सीखदे कोनी भाई, कंप्यूटर सीख ले, और काम घणे हैं। बाबू, इतना ही दिमाग चाल रहा है मेरा, एक बार कॉलेज पूरा हो जाण दो, पाछे कर लूंगा सारे काम। ठीक सै, जा टूक खा ले, सब दिन हांडी जा है, फिर बात भी बनाओ है। थारे सर आले तै बात हुई बेटा? बाबू, हुई थी सवेरे बात है। ले भाई, आज टेम कोनी लागे है, तड़के ही लगा दूंगा। काल की बारिश बता राखी सै। फिर ये तुम किसके छोड़ के आओ है? अगला के 8 किल्ले सै, वहाँ काढ़ेगा पहली। और मर गए भाई, गाम और भी होंगे। किसे ने टेम कोनी, सीजन की दाब पड़ रही है। आपे साथ दे है यो तो, क्या ना बोलण दे किसे ने। हाँ बेटा, के कहती? बाबू, मैं न्यू कहूँ थी, माँ ना मेरे ते काल नू बोली कि तेरा रिश्ता रास्ता कर देवे, जे तेरी मर्जी हो तो देखांगे किते। रिश्ता तो बेटा करणा सै तेरा, आज ना तो कल। कै दिन अपने सिर पे बिठाए रखांगे तने? तो बाबू, किते और रिश्ता मत देखियो, मैं एक छोरे ने पसंद करूँ हूँ। के बोलण लाग रही है? माँ, मेरी गेल पढ़े है वो। ना, ना, उरे ना बेटा, बैठ। कौन है वो छोरा? पसंद है तने? हाँ बाबू, बढ़िया खानदान ते है और फार्म फुरम भी भर राखे हैं, सरकारी नौकरी भी मिल जाओगी। देख बेटा, मन्ने तेरे ऊपर विश्वास है, तू जो भी सोचे समझेगी ना, ठीक है समझेगी। अच्छा न्यू बता, गाम गुम कित सै उनका, और उसने अपने माँ बाप तै बता रखी है? इब्बे तो जिक्रा ना करया बाबू, मेरी भी बस उसते बात ही हुई है। फिर मन्ने सोची पहले घर क्यां तै बता दूँ, इतना बड़ा फैसला तो खुद क्यूकर लेऊँ। आप इसकी बात में क्यां तै आण लाग रहे हो? बालक सै, समझ तो है कोनी इसने। सही कहा बाबू, जौन सी इसने कह दी, वा तो हमने मान ली। अर के कहा है, नौकरी के फार्म भर रखे हैं। आजकल बालक ना इतनी झूठ बोल रहे हैं। ना बाबू, उस छोरे ने मैं 2 साल तै जाणू हूँ, अर वो झूठ ना बोल्या करे। कॉलेज में भी सब तै अच्छा नेचर उसे का है। मिनटां का साथ नेचर बदला है। ये तेरा भी सही है, मेरा भी सही है। थोड़ी बार में मैं के बेरा के पाऊंगा, बिगाड़ लेगी मेरा किमे। बस रहो छोरे, घणा चौधरी बनने की जरूरत ना है। ई घर में सब अपने फैसले अपने आप लेवें, तन्ने आच्छी ढाल बेरा है। तन्ने भी लिया था ना फैसला, अक ब्याह ना करूं, मान ली थी ना मन्ने। ठीक सै बाबू, बोलण देवे कोनी तू तो। बेटा, उसने कह दिए, अपने घर क्यां तै बात कर लेगा और फिर बेरा पहुंचा देगा, मैं जाकर मिल ल्याऊंगा उनसे। ठीक है बाबू। ठीक सै। न्यू तो मन्ने यकीन था कि मेरे बाबू मेरी बात मान लेगा, मेरी खुशी में ही खुशी मानेगा। ए बेटा, आगे पाछे तम दोनों ही दिखे जाओ अपने, अर तम ना खुश रहे तो म्हारी जिंदगी तो बेकार सै। जा, चा चू बना ले। बाबू, एक काम करिए, जाके तसल्ली कर लिए सही ढाल तै, के बेरा तड़के के कमी पा जावे, के दाग लाग रहा हो। भाभी। हाँ देवर। के लुको हो? कुछ ना। भाभी, आप पढ़्या भी करो, कदे बताई भी कोनी। तन्नै बेरा तो है प्रतीक, माँ बाबू नै चोचले पसंद कोनी, ज्यांतै लुक छिप कै नै पढ़ाई कर ल्यूँ हूँ। फिर भाभी, भाई नै बेरा है? हाँ, उननै तो बेरा ही है, वो तो मेरा साथ देण लाग रहे हैं। तन्नै बेरा तो प्रतीक, घर क्यां नै छोटी सी उम्र में ब्याह कर दिया, सारी इच्छा ही मर गई। तो तेरा भाई न्यू कहै है, तेरा जितना मन हो ना तू उतना पढ़, पर कदे माँ बाबू नै ना बेरा पाटण दिए। चलो भाभी, पढ़ना तो अच्छी बात है। न्यू कहूँ था, जै इस चाह में ABCD गेर दी हो तो तावली घाल के दे दे, मेरा जी कर रहा पीण का। ठीक सै देवर, मेरे तो ध्यान में कोनी रही, बाबू और रुक्के मारण लाग रहे थे। मैं न्यू कहूँ थी, माँ बाबू नै ना बताइए। ना भाभी, मैं क्यां नै बताऊं था, कोनी बताऊं मैं। तू लिया चाह तावली, हैं? हाँ, मैं चाय बना के लेकर। ठीक सै। आज फिर मंदिर में गए थे के? मंदिर में तो मैं रोज जाऊं, के हो गया? कुछ नहीं, टिक्का ना लगाया तो आराम तै, अपना हाथ करके सारा गंदा कर लिया था माथा। मैं तो को कर जानू, पुजारी लगावै इसा है। अच्छा, तमने एक बात बताऊं? बता। मैंने घर क्यां तै बता दी थारे बारे में। पागल है के तू? न्यू सीधा कौन बताया करे? तो रियल में के करती? तन्नै बेरा है ना, आज ना तो काल बेरा लागणा ए था। अर ज्यूकर आप छुप छुप के मिले हैं, कोई ना कोई बताए देवर। एक बात बता, जै उननै तेरा कॉलेज में आणा छुटवा दिया, तो मेरा कुकर जी लागेगा यार? यार, वो तो छुटवावेंगे, उननै तो मेरे तै साफ कह दी कि कोन्या हमनै वो छोरा पसंद, और तेरा ब्याह किसी और गेल करवावांगे। फिर तू के बोली? मान गी मैं। तेरे में यार, मजाक तो नहीं करे तू? पागल है के? ये बात मजाक करण की ना होती, सच में कहूँ हूँ। इब रह लिए मेरे बिना, न्यू भी तन्नै मेरी जरूरत तो थी ए कोन्या। मैं तो मर ही जाऊंगा, क्यां नै रहना है, तू रहिए खुश। मजाक करूँ थी, मेरे घर के सारे मान गए और उननै तो साफ कह दी, तेरी खुशी में ए म्हारी खुशी है। जै तू छोरे गेल खुश है ना, तो तेरा ब्याह उसी गेल कर देंगे। फिर इसे मजाक कौन करया करे? मेरा कालजा लिकड़ गया था। तो एकदम तै बता दूँ तो सरप्राइज ना रहा यार, बात तो घुमा फिरा के ही बताणी थी मन्नै। ठीक सै। मैं भी तो देखणा चाहूँ थी कि मेरे दूर जाण का कितना बहस है तन्नै। फिर के देख्या तन्नै? देख लिया मैंने तो कि तू मेरे बिना ना रह सकता। यार, तन्नै तो कर ली बात, मैं बाबू तै कुकर बात करूंगा, मेरे तो समझ में कोनी आंदी। ज्यूकर मन्नै बात करी, न्यूए। देख, छोरी तो अपणे घर क्यां तै बताती होनी डरै भी एक दफा, पर तू तो छोरा सै, बेझिझक होके कह दे कि मैं किसे तै प्यार करूँ हूँ और उसे तै ब्याह करना चाहूँ। यार, इब्बे तो कोनी कर सकदा बात, मन्नै डर ए घणा लागै है। मेरा बाबू तो इसा है, जब मैं कहूँगा ना, मन्नै माने जान तै मार दे। तो कोई बात ना, थोड़ा टाइम ले ले, पर हाँ, बात जरूर कर लिए। तन्नै बेरा है ना, इब तो घर क्यां नै बेरा लाग रहा है, घणे दिन ना रुकै। ठीक सै, या हिम्मत भी मारूंगा, करूंगा बाबू तै बात। ठीक सै, इब यो उदास चेहरा ना करै। चल, कैंटीन में चालांगे। आज तो खुशी का दिन है कि मेरे घर के मान गए। तेरी मुस्कुराहटें चाहत मेरी, जाए ना ये जान कहीं ना मेरी। तो बाबू, मैं के करूं? मन्नै तो जाणा पड़ेगा। भाई, तन्नै तो जाणा पड़ेगा। तन्नै कंपनी छुट्टी क्या खातर ली थी? गेहूं कढ़वा देंगे। आड़ै एक एक मिनट भारी हो रही है। एक कंपनी में तै फोन आया है, 4-5 दिन बाहर जाऊंगा मैं। अक्षय बेटा, आज का दिन वो सोना सै, अर जै किमे ऊंच नीच होगी ना, किते तिल्ली तैली कोई बगा गया, तो बहुत घणा मोटा नुकसान हो जाएगा। तो माँ, बाबू रहा और वो प्रतीक रहा, एक ट्रैक्टर करणा है, एक कंबाइन, वो कर देगा। तेरा भाई इतना भला कोनी, घर नै बड़दा कोनी वो। भाई प्रतीक के जामेड़े कोनी पाई चालै, वो न्यूए के सड़दे हांडेंगे, उसके भरोसे तो तू खेती का नाश ए कर देगा। मैं न्यू सोचूं बूंद बादळ तै पहले दाणे बड़ जा भीतर ही। या चिंता कोनी इसनै। चलो ठीक है, थारी मान ल्यूं हूँ, कह दूँ कंपनी में, कोनी जांदा मैं, पर एक बात ध्यान राखियो, कंपनी मन्नै बाहर काढ देगी। तो स्याणा, इसी ए बात सै तो छोरे नै जाण दे, दुखी सुखी पां का आपां कर ल्यांगे। माँ, मैं पागल थोड़ी हूँ, मजबूरी में जाणा पड़ रहा है ना। मन्नै के खेत दिखते कोनी, उन्ने खातर छुट्टी ली थी। तू एक काम करे बेटा, जा, आप संभाल लेगा यो। के संभालना है माँ, कोई भी काम करो, उससे पहले ना ना कर चाल जाए। अरे यो सै इसा बेबुद्धि का, बूढ़ा हो गया, इसमें अकल कोनी आवे। हाँ, मन्ने खोबड़े में धोती पड़वाणी है। संभाल ले जाके, और उन मजदूरां के गेला लाग लिए, ना तो कती ना करे काम। फोन करूँ ना, जी ठा लियो। ठा लेंगे, वो बहू ने ठाणा आवे, मन्ने को ठाणा आंदा ना। कदे नीने नीने पड़्या रहे, और उड़े चा की बाट देखे, वो बिहारी से भाज जाएंगे। तो इब तू के करके छोड़ेगा? खेत में पहुंच तो जा। तो मशीन मिलेगी जिद्दे, के हाथ पै धरी है? उनके लाग रही है पार्लर के, और उसते कर लिए बात। न्यूए जाण की कहा था के बेटा ड्यूटी पे, इतना लंबा जाण की तो कोनी कही थी मन्ने। अर मन्ने बेरा हुंदा तो मैं तन्ने देहली ते बाहर पां ना टेकण देंदी। मैं नाटू था, ना जा बेटा, तू भी ना मानी। मन्ने के बेरा था स्याणा, होणी बोल दे रही है इसकी। आपां साथ में जीण मरण की कसम खाई थी ना स्याणा, फिर तू मन्ने बीच मझधार में क्यों छोड़ गया? मैं किसके सहारे जीऊंगी? नू तो बता दे मन्ने। भाई, मन्ने डांट, मन्ने समझा ने, तू नू कह्या करता अक तेरा भाई हमेशा गेल लिकड़्या पावैगा। इब क्यां तै कोनी बोलता तू? मैं गलती करूंगा तो मन्ने कौन समझावैगा रे? मौसी, संभालो अपने आप ने। गुंजन ने संभालो, या तो जमा ए टूट रही है। के संभालो बेटी, बेटा छोड़ के चले गया। या तो भगवान की माया है, जो भगवान चाहेगा वो ही होगा, इसमें आपां कुछ नहीं कर सकते। मन्ने जो जो देखे सुपने, सब माटी में रल गए। भाई रे मेरे तो लाड करणिए मर गए। यार, जो होणा था वो हो गया। न्यू उदास रहे तो क्यूकर काम चालेगा? हैं? ना तू फोन ठाता, ना तू फोन करता। एक महीना हो गया तन्ने। यार, बेरा कोनी के हो रहा है। जिस दिन तै भाई एक्सपायर होया है ना, न्यू लागे है अक तेरी तो दुनिया उजड़ गई, किमे कोनी रहा बस। यार, मैं मानू हूँ, भाई की कमी कोई पूरी ना कर सकता, लेकिन गमां ने भूल के आगे बढ़ना, उसी ने जिंदगी कहा करे। यार, घर के ही भतेरे समझावें हैं, अर मैं खुद भी सोचूं हूँ, अक जीना पड़ेगा, सारे काम करने पड़ेंगे, पर भाई भूल्या ही कोनी जांदा, याद ए इतना आवे है। अरे, प्रतीक। मेरे खातर के के कोनी करया उसने, न्यू सोचा करदा कि मेरी बात सुन, उसने तो अपने सारे फर्ज निभाए। इब बारी तेरी है कि तू तेरे घरक्यां का साथ देवे। जो बचे कुचे उसके फर्ज है, वो तू पूरे करे, उसकी आत्मा ने भी ठंडक मिलेगी। यार, मैं कोशिश तो पूरी करूँगा। जै तू न्यूए रहे ना, ना तो तू कोशिश कर पाओगा और ना तू अपने फर्ज निभा पाओगा। बस तू तेरे घरक्यां ने दुख ए दे पाओगा, ना कि उनने खुशी। ठीक सै यार। जितना याद करेगा ना, उतना हृदय पे धरया रहेगा। थोड़ा भूलण की कोशिश कर। अरे यार, मैं करूँ कोशिश, कोनी भूल्या जांदा। किम्मे बात हो, बस भाई याद आ जा है। नूना वा भाभी रोए जा है, बता के कर ले। तो उनने संभाल ने तू, तू भी रोए जावे 24 घंटे। तुम सारे रोओगे तो कौन किसने संभालेगा? अरे देख, तू ए है घर में बस इब। अरे इब न्यू भी कोनी बेरा, बाबू होर के करेंगे। मन्ने तो न्यू लागे है कि भाभी ने आपके घर ना भेजेंगे, उसका ओड़े जमा ए बुरा हाल होगा। देख, जब तक तेरी भाभी इस घर में है ना, बस उसने खुश राख। तन्ने तो बेरा ए है, इब तो थमे हो जो कुछ भी हो, माँ बाबू और तू। छाड़ मालक ते डोरा, बहुता सोचे ना। लोड़ जे नाई मांग ले वादू लोचीना। मौसा, मैं तो थारे धोरै काम आया था। बोल बेटा। नू है, अक्षय जी नै गुजरे एक महीना तै ऊपर हो गया, तो किमे गुंजन का भी राह घाट काढो, उसकी भी लंबी जिंदगी पड़ी है बस। के राह घाट काढां बेटा, या तेरी मौसी है, उस दिन की सदमा तै बाहर कोनी आई है। म्हारा समझ में नहीं आ रहा, एकदम यो हो के गया। देखो मौसा, इन सब बातां नै भूल के आगे तो बढ़ना पड़ेगा। इब वह बात सै, आपनै बेरा है, जो करणा है भगवान का हाथ में है। तो मैं नू चाहूँ था कि गुंजन का पल्ला प्रतीक जी नै ओढ़ा द्यो। किसी बावली बात करण लाग रहे हो, नू थोड़ी होया करे। क्यों कोनी हो बेटा, इनकी सोच तो बढ़िया है, तेरा के इतराज है इस बात पर? अर नू भी बेटा, गुंजन म्हारा घर की इज्जत सै, अर म्हारा घर में रह जाएगी। तो बाबू रहण लाग रही, नू के दिक्कत सै? बावला बेटा, यो समाज सै, ये रीति रिवाज करनी पड़े हैं। तो माँ नू तो देख लो, म्हारा रिश्ता के है। एक बात बता बेटा, तू अक्षय नै के मान्या करदा? भाई। उसकी बात टाल दिया करदा? ना। फिर गुंजन कौन है? तेरा भाई की जिम्मेदारी थी या, अर इब तन्नै निभाणी पड़ेगी। आवै समझ में, अक इब भी बालक बुद्धि बरतेगा? या बात तो बेटा माननी पड़ेगी तन्नै, चाहे आज मान ले अर चाहे काल। डिम्पल। बहू नै ना जाण दूं मैं इस घर तै। ठीक कहो बेटा तू, इसे में सारे की भलाई है। जिद्द इस बहू का भूल पड़ेगी और आगे की जिंदगी जीवेगी। ठीक सै मौसा, फिर इब तो मैं ले जाऊँ उसनै। हाँ ठीक है, 5-10 दिन हांड आओगी उड़ै। तू नू उदास रहवेगी ना, तो मेरा भी कालजा फूकै है बेबे। तेरा दुख म्हारे पै देख्या ना जाता। तो और के करूँ मैं, जो मेरी जीण की इच्छा थी, वा तो भगवान नै खोस ली। रह के गया फिर तो बालक ना चीड़क ना। सूनी छोड़ गया वो मन्नै, उसकी बाट में बैठी हूँ अर मन्नै बेरा वापस भी नहीं आवै। तो एक बात बता, भगवान के फैसले नै कौन बदल सकता है बेबे? कोई नहीं बदल सकता। जो वो चाहोगा ना, वो ही होगा। क्यों होगा? मन्नै भगवान का कोई बुरा कर रख्या है बेबे? ये पापा क्या कर पाए फिर? कुछ भी नहीं कर पाए। समझ में नहीं आ रही मैं क्या करूं। देख बेबे, जब सारे रास्ते बंद हो जां ना, न्यू कहा कर, एक रास्ता तो जरूर खुला पाया कर। मैं एक बात बोलूं, जो तू माने तो? बोल। तन्नै भी बेरा है, घर नै के कहानी हो रही है। अर इस सिचुएशन नै देख के तो तेरे भाई नै और मन्नै या सलाह बनाई है कि तन्नै प्रतीक के पल्लै लगा द्यां। तू पागल हो रही है के भाभी? दिमाग नाम की चीज कोनी के थारे में? वो मन्नै अपने बालकां बरोबर मान रख्या है। कित दिमाग जा रहा है थारा? 17 साल का भाभी वो, और मैं 32 साल की। मैं समझूं, ना बहुत बुरा लगता होगा, पर हम कुछ नहीं कर सकते। हमनै यो ए रास्ता दिखा है जब तेरे तै बात करां हां, क्योंकि तेरा दुख भी म्हारे पै नहीं देख्या जाता। हम करां तो के करां, हम तो इस दुविधा में पड़ गए ना। कुछ तो ये तो नहीं रास्ता दिखता कि मैं तन्नै नहीं देखता, अगला यो काम कर ला तो गुंजन राजी रह जाएगी। अरे एक बात बता, या पहाड़ जिसी जिंदगी दुखां में काट लेगी? जीजा की याद है ना, तेरे भीतर घा कर जाएंगे, तन्नै तिल तिल मार देंगे, तो जब तू के करेगी? चाहे कुछ भी हो जा भाभी, मैं यो ब्याह कोनी कर सकती, किसी भी हालत में नहीं कर सकती। अगर ब्याह नहीं कर सकती ना, तो हमारे गैल चाल, हम तेरा और किते ब्याह कर देंगे। ना जा सकती भाभी मैं, मैं उन्हें सासू ससुरे कोनी मानती, अपने माँ बाप मानूं। वो भलाए मन्नै छोड़ के चला गया, पर मैं दहलीज पार कोनी करूं। मन्नै उनतै वादा कर रख्या है, कि माँ बाप की सेवा करूंगी अर आड़े रहूंगी, कित्ते कोनी जाऊं। तू ब्याह भी नहीं करे, म्हारे गैल भी ना चले, तो मेरी बात सुन गुंजन, म्हारी भी तेरी नहीं चलेगी। मैं तन्ने क्यूकर समझाऊं? मत समझाओ मन्ने, भाई ने भी समझा दे जाके ने। मन्ने किसे की कोई राय कोनी चाहिए। ये बात इब समझ में ना आवे, धीरे धीरे करके समझ में आवेंगी, और जब समझ में आवेंगी इतणा बहुत देर हो जाएगी। ठीक सै भाभी, कर लो तुम अपने मन की। हम अपने मन की नहीं कर रहे, हमने तू भुंडी लागे के? अरे तू रोण लाग रही, तू म्हारा भी कालजा पाटे है, हम भी नू चाहवां तू सुखी रहे। अरे संसार में आदमी बिना कुछ कोनी, लुगाई का जाड़ जाड़ बैरी होवे है। तू प्रतीक का हाथ थामे तो ठीक सै, ना तो गुंजन, हम तन्ने गैल ले जांगे। बावरे नैना भरे रहे रात भर, ओ बावरे नैना भरे रहे रात भर, सोए जागे, जागे सोए, जाने किस बात पर। नैना, ठीक सै तू? ना, ठीक कोनी मैं। जिंदगी में पहली बार दिल में घबराहट सी हो रही है, बेचैनी सी हो रही है। किमे बात है के? तू शायद मेरे ते सच्चा प्यार करे है, जिबे तू सारी बात समझ गई। प्रतीक, मैं किमे ना समझी हूँ। मन्ने साफ साफ बता, के होया है घर ने? यार, वो ही हो गया जो आपां ने कदे सपना भी कोनी सोचा था। कहना के चाह प्रतीक, साफ साफ क्यों ना बताता? इब आपां ने अलग होना पड़ेगा। तू पागल हो रहा है के? मन्ने या चीज कदे जिंदगी में भी ना सोची, अर ना मैं तेरे तै अलग हूँ। यार, सोची तो मन्ने भी कोनी, पर मैं मजबूर हूँ। घर के मेरा और मेरी भाभी का ब्याह करें, मैं उनका कोन बोल पाया। नाट्या कोनी गया तेरे पे? मैंने तेरे तै नू ना कही थी कि तू अपनी भाभी का सहारा नू बनिए। यार, तू समझने की कोशिश कर, उसकी सारी जिंदगी पड़ी है, वा कित जाओगी, नू बता तू। और मैं, तन्ने मेरी ना सोची? तो पागल, तू ब्याह कर लिए और किसे गेल यार। मन्ने प्यार करया था तेरे गेल, अर इब किसे और गेल ब्याह कर ल्यूं? मैं मरना मंजूर करूंगी। पागल है के तू, किसी बात करे यार? मैं तो ठीक बात करूं हूँ, पर इब तन्ने मेरा प्यार देख्या बस, मेरी पागलपंती तो देखी ही ना है, पर मेरे होते हुए तन्ने किसे और का तो होण कोन द्यूं। यो प्रतीक तो तेरे होंदे सुहांदे और किसे का हो लिया, पर एक बात हमेशा याद राखिए, प्यार मन्ने एक तै होया था और हमेशा एक तै ए होगा। और जब प्यार होया तो तू मन्ने छोड़ के क्यों जावे है? क्यों ना थामता मेरा हाथ? अपना ध्यान रखिए। बेरा खुश रहिए तू, हैं? नहीं था प्यार। तेरे बिना खुश ना रह सकती मैं। ऐसा इम्तिहान लेगा। जिंदगी का दे के वास्ता, फागणा की जान लेगा। मरे अरमानां ने सुभग कर ल्यां। पहलां ए रस्ते अलग कर ल्यां। तेरी मेरी यारी यारा नहीं हो निभै। पहल्यां ए तै रस्ते अलग कर ल्यां। पहलां तै रस्ते अलग कर ल्यां। नैना, ए नैना, के होग्या बेटा, क्यां ती रोण लग रही है? के बात सै? बोलेगी किमे? हाय। मैं इसतै काल भी पूछूं थी, छोरी, बात के हो रही है, तू बता दे ना। कूणा में बड़ बड़ के रोई जा है और बताती नहीं है कती भी। हाँ बेटा, अपणे बाप तै भी लकोगी, फिर के बात है, बता। बाबू, प्रतीक का भाई मर गया था और उसकी भाभी प्रतीक के पल्लै लाणी पड़ गई। तू ए बता बाबू, मैं के बताती माँ तै? बेटा, तू इतनी स्याणी हो के इतनी बावली बावली बात करण लाग रही। न्यू बता, फैसला प्रतीक ने लिया था ना? उसके घरक्यां ने। तो उसने माननी चाहिए उनकी। वो आगे बढ़ गया ना, तो छोड़, भूल जा, जिंदगी बहुत लंबी पड़ी है। ना बाबू, मैं उसने ना भूल सकती। मन्ने उससे प्यार करया था। मैं मर जाऊंगी, पर उसने भूलूं कोनी। देख बेटा, समय का मरम हर घाव ने भर दिया करे। न्यू बता, जै आदमी ने सारी चीज कहण तै मिल जा, तो भगवान जिसा ना हो जा? तेरे नसीब में ना था वो। छोड़, तू अपने माँ बाबू कानी देख, तेरे किमे हो गया तो हम किस तरह जीवांगे? थारे कानी तो देखूं माँ, बाबू, जिब मैं आड़े बैठी हूँ, ना किते मर जाती किमे खा के ने। बावली हो रही है के? इसी बात क्यों करे है? तेरी जिंदगी बस शुरू हुई है। ना माँ। देखना बाकी है तो। मेरी जिंदगी तो शुरू होने तै पहले ही खत्म हो गई। किसे भी आदमी की जिंदगी तै जाण में तै दूसरे आदमी की जिंदगी कदे खत्म ना होया करे बेटा। मैं तन्नै कहूँ सूं, तू भी आगे बढ़, अपनी जिंदगी जी। अर तेरे न्यू घुटते घुटते हम देखांगे, तो म्हारे जी पे के बीतेगी, तन्नै सोची है? बाबू, मैं थारे धोरे सदा उम्र रह लूंगी, बस कदे मन्ने ब्याह की ना कहियो, मैं हाथ जोड़ूं। तुम सा कोई मिल जाता तो ढूंढ लिए होते, क्यों प्यार तुम्हें करते, क्यों तेरे लिए रोते, क्यों तेरे लिए रोते। मुख मोड़ के क्यों बैठे, क्या मान खुदाई का, मुझे कुछ तो बता प्यारे। आज तो आपां पति पत्नी हो गए, अपने जीवन की नई शुरुआत है। ना भाभी, मेरे खातर तो आप काल ही भाभी माँ थे और आज ही भाभी माँ हो। के मतलब? मैं कुछ समझी नहीं प्रतीक। मतलब भाभी, यो रिश्ता मन्ने समाज और घरक्यां की नजरां में करया है। अपना जो नाता है ना, वो ही रहेगा, भाभी का और देवर का। फिर प्रतीक, तू नाटा क्यों ना? तूने ब्याह क्यों करया? नाट जाए घरक्यां ने। मेरा जो फर्ज है, मन्ने वो पूरा करना है। मतलब? मतलब भाभी, या ल्यो आपकी किताब। और जो 22 तारीख ने आपका टेस्ट है ना, वो टेस्ट दियो आप। मेरे भाई का सपना याद है, जो आपने नौकरी लगवाण का था, और वो आपने पूरा करना पड़ेगा मेरे खातर। प्रतीक, मन्ने तो सोची भी ना थी तू इतना समझदार बन जाएगा। और मैं देख, मेरे बस न्यूए हो रही है, कि वो मन्ने जब तै छोड़ के गए हैं ना, उनकी गैल चली जाऊं। उनके सिवा कुछ दिखता ही कोनी। बस भाभी, नू ना बोले। भाई तो चल्या गया, जब तेरे किमे हो गया तो म्हारा के होगा? आज के बाद यो लफ्ज मुंह पर नहीं आणा चाहिए। बस भाभी, तू रोवै ना, मैं हाथ जोड़ के कहूँ हूँ, मन्ने जो कही है ना, बस उस पर ध्यान दे दियो। प्रतीक, ये सपना तेरे भाई का था, और आज यो सपना आपां दोनुआं का है। हाँ, तो यो सपना पूरा होणा चाहिए, बस मैं इतना चाहूँ। हाँ माँ। देखिए बेटा, यो प्रतीक का फोन बाजण लाग रहा, कई बार होगी, किसका सै ठाइए एक बार। अरे बेशरम, गंदे, घटिया इंसान, शर्म नहीं आई तन्ने? अरे तन्ने मेरी छोरी की जिंदगी बर्बाद कर दी, उसतै सपने दिखाए ब्याह के, प्यार के, तोड़ दी ना वा। घरक्यां की अपणी मान के तन्ने अपणी भाभी तै ब्याह कर लिया। इब छोरी का के, घुट घुट के मरण लाग रही सै रोज रोज। अर हम देख देख के इसने, ये तो मेरी छोरी नै हाथ बांध राखे हैं। जै इसी बात ना होती ना, तो आके तन्ने जी तै मार देता। किसका था? कंपनी का फोन था। अच्छा, ये भी कई बार बोले जा। के करूं, घणी बार बाज लिया, मैं खाली दे आऊं बहू ने। ठीक सै माँ, मैं ठेका साफ कर दूंगी। हाँ, कर दे बेटी, कर दे। माँ, बाबू, माँ। हाँ बेटा, यो के? माँ, मैं नौकरी लागी। नौकरी लागी? वो किस तरह? तो बेटी, तू कदे घर तै बाहर गई ना, अर ना कदे तैयारी करदी देखी, नू किस तरह? बाबू, एक राज था जो मन्ने तुम सारां तै छिपाया है। कौन सा राज बेटी? माँ, मन्ने पढ़ण का बहुत शौक था, अर या बात थारे बेटे ने बेरा थी। आज मैं अपने पैरां पर खड़ी हूँ ना, तो प्रतीक की बदौलत। प्रतीक की बदौलत? प्रतीक ने इसा के कर दिया? जो सपना बाबू उनका था ना, वो प्रतीक ने पूरा करया। आज मैं अपने पैरां पर खड़ी होगी, नौकरी लाग गई। बहुत अच्छी बात बेटी, या तो मेरा बेटा तो मरया मरया भी नाम रोशन करवा गया। अक देख, उसकी बहू सरकारी नौकरी लाग गई। अरे यो नालायक इतना समझदार हो गया, मन्ने बेरा ही नहीं पाट्या। ठीक सै बेटी, भगवान थारा जिंदगी लगावै, म्हारी भी उम्र थारे लाग जा। मेरा बेटा प्रतीक की तो तन्ने जिंदगी बणा दी। ना माँ, इबे तो प्रतीक की जिंदगी अधूरी है। नैना। नैना, नैना, तू कुकर जाणा भाभी? अच्छा, तू के सोचा था कि मन्ने बेरा नहीं पाटेगा? तो कौन है बेटी ये? इनका के मतलब आड़ै? बाबू, प्रतीक नैना तै प्यार करे है, अर या बात इसने म्हारे तै सब तै छिपाई है। तो बेटी, इन बातां का के फायदा है? तन्ने प्रतीक का पल्ला ओढ़ राख्या है, थारा ब्याह हो रहा है। ये बात जब पहला बेरा पाटै तो फेर सोचां। अरे, इब तक इन बातां का कोई समाधान कोन्या बेटी। समाधान है माँ, प्रतीक का अर मेरा रिश्ता माँ बेटे का है, अर यो ब्याह प्रतीक ने समाज ने दिखाण खातर करया था। अर रही बात इन दोनों की, तो एक दूसरे तै बहुत प्यार करें हैं। अर माँ, जरूरी थोड़ी ना है कि लुगाई ने आदमी के सहारे की जरूरत सै, लुगाई एकली नहीं जी सकती के? अर ये तो माँ मेरी नौकरी लाग गई, तू मेरी गैल रही, बाबू मेरी गैल रहा, मन्ने क्यां की जरूरत सै, है ना प्रतीक? नू थोड़ी होया करै भाभी, इब कोनी हो सकता यो सब, ये बात बहुत पीछे रह ली। पीछे कुछ ना रहा बेटा, नैना आज भी उस मोड़ पर खड़ी है जड़ै तू इसनै छोड़ के गया था। अर जब तेरी भाभी नै किमे एतराज कोन्या, हमनै कोई एतराज कोन्या, तो इसका हाथ क्यों ना पकड़ता बेटा तू? देख इसनै, तेरै जब या छोड़ी आई इसी थी के? या आज भी तिल तिल करके मरण लाग रही बेटा। अर वो भी गुंजन नै सहारा मिल रह्या है नौकरी का। एक पल्ला पकड़न तै एक दूसरे के पति पत्नी थोड़ी बणै सैं, वो रिश्ता दिल तै भी निभाया जाया करै। अर जब गुंजन कहण लाग रही अक इसनै तू अपणा बेटा मान राख्या है, मैं न्यू ना कहता बेटा अक तू इनका साथ छोड़ दे। इब ताईं जिस तरह देवर बण के इसका सहारा बण रह्या था ना, आगे भी बणिए। बस मेरी बेटी नै अपणा ले, ना या मर ज्यागी। ठीक है बेटा। गुंजन। हाँ बाबू। त्याग करणिये तो बहुत देखे, पर तेरे तै बड़े नहीं। तन्नै सारी चीज सही कर दी अर नौकरी लाग के म्हारा नाम रोशन कर दिया। बेटी, हम तेरे आभारी रहांगे। हाँ बेटी, तेरे बरगी बहू तो भगवान सब नै द्यो। इसी बात कहण लाग रही है माँ, ये तो मेरा फर्ज था। अर यो घर मेरा ही तो है। अरे देखियो, प्रतीक के नैना की धूमधाम तै ब्याह करांगे। ठीक है जी, बरात लेके आवांगे इब तो। राम राम जी सारयां नै। वीडियो थामी नै देख ली, इसमें हमी नै के दिखाण की कोशिश करी है। देखो, एक हंसदा खेलदा परिवार जो अपणी जिंदगी व्यतीत करण लाग रहा है, उसमें वा बात सै, वो भगवान के फेर हैं भाई, कुछ ऐसा विपदा गेर दे है घर के अंदर कि इंसान टूटण पर मजबूर हो जाए है। छोरा का एक्सीडेंट हो गया, छोरा मर गया, तो सारी सिचुएशन एकदम बदल गई। फिर रिश्ते जबरदस्ती थोपे जा हैं। हाँ, क्योंकि भाई विधवा घर में किसे नै सुहांदी कोनी आजकल, या तो उसनै निकाल दे हैं या फिर उसनै किसे न किसे के पल्ला लगाण की सोचै हैं। भाई थिंकिंग उनकी भी ठीक है भाई, क्योंकि पूरी जिंदगी हो है काटणी, महाभारत हो जा है। लेकिन मैं तो सल्यूट करूँ हूँ भाई प्रतीक नै और गुंजन नै, जो रिश्ता उननै निभा के और चला के दिखाया है। एक भाभी और देवर का रिश्ता, जो न्यू कहा करें माँ बेटे का रिश्ता हो है। दुनिया की नजरां के स्यामी तो वो पति पत्नी थे, लेकिन उनका बीच में कदे भी वो रिश्ता बणे कोनी पाया, क्योंकि इसने त्याग करके दिखाया था भाई अपने प्यार का। लेकिन वो ऊपर आला तो देखण लाग रहा है ना, अगर थामी उसनै कुछ द्योगे ना तो वो थामी नै चार गुणा देगा, बस भक्ति भाव राखो। बस। इसने त्याग करया तो आखिरी में पहले भगवान नै उसकी भाभी सरकारी नौकरी लगवाई, उसके बाद देखो करणी का फल कैसा होया। इसका फोन पे उसने सारी बात सुन ली, क्योंकि उस भगवान नै वो सच्चाई उनका स्यामी ल्याणी थी, ताकि इन दोनों का मिलन हो सके। जोड़ी हमेशा ऊपर वाला भाई पहले सेट करके भेजै है। ये हम तो सिर्फ कठपुतलियां हैं, उसका सहारा चालां हैं। इस स्टोरी में हम एक ही चीज कहना चाहवां, हाँ भाई, जो टूट जा है ना, उसनै और ना तोड़ो, उसका सहारा बणो। बिल्कुल, और रिश्ते दो निभाने चाहिए, वो निभाओ, जो अपने फर्ज हैं उन्हें पूरे करो। बस, बाकी वीडियो किसी लागी कमेंट करके जरूर बताइयो भाई। जय हरियाणा, जय भारत।